ओके ओके बड़का भैया हमरा के 101 रुपए देनी है और हमरा बड़का भैया फिर हमरा के बड़का भैया 101 रुपए देले बनी एगो गीत के फरमाइश के लिए बनी गा देता चिंता नहीं करे के एकदम आराम से बैठा रही हम गायब तो मन ना बुझाई ना जैसे कि हमनी के बनावल बा उहे बॉर्डर आ सब के देखिए जैसे हेने जाता नहीं जा तो हेने के आदमी कुल लोग घेरा जाता हां तो हही पे गायब जाता बढ़िया लगे आ मास्टर देखाबो सावरिया सावरिया रे हाय सावरिया रे जब त्रेता में तप के महत्व रहल ह द्वापर में जप के महत्व रहल ह ई घोर कलयुग ह एकरा में राम नाम के बहुत ज्यादा महत्व बाटे काहे कहनी हा काहे कला जुग तर नाम पाए न को राम भजन रामायण दो कल जुग केवल नाम आधारा असुमिरी सुमिरी भव उतारहु तारा भगवान के नाम में कतना शक्ति बा मास्टर तनी पटरी बढ़ा तनी आगा चलो बड़ी पुराना हमारा फिल्म के धुन मन पर गई कि यारे दिल देता है अरे रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना करे काहे कहनी हा कि यारे हरि नाम गुना अरे हरि नाम गुना अरे गाल पागल मानवा जीवन में तोहरा दुख लागे गुना गाल पागल मानवा जीवन में तोहरा दुख लागे हरि नाम गुण गाले पागल मनवा जीवन में तोहरा दुख ना होई काहे कहनी हम मालूम राम नाम एगो ऐसन जड़ी बा जे डॉक्टर के है जाई त ना भेटाई ओझो के है जाई त ना भेटाई काहे राम के नाम में कतना शक्ति बा मालूम राम नाम ह दवाई जग में भेटाई राम नाम ह दवाई जग में भेटाई भगवान के नाम में लोग कंजूसी करता श्रीमान हमरा डॉक्टर साहब बड़ी बड़ी रुपया हमरा का पुरस्कार देखी राम के नाम में यदि सावन होके लोग अष्टजाम गावत नो तनी 16,000 जैसे लोग एक घड़ी अष्टजाम गावता कीर्तन गावता तो ओहू में लोग पैसा खोजता माने हमरा सत्येंद्र भैया एक घड़ी ऐसा हो गल बा कि अष्टजाम करावे तनी तो ओहू में पैसा ना दे तो घड़ी अष्टजाम नहीं के गावत आ पहले के नियम कैसा रहला जब पहले अष्टजाम होई तो गांव-गांव के लोग जाके आ
आ कीर्तन मंडली जाके आ गाई आ बिना न्योता के बिना चाह के बिना रुआ भोजन के घरे वापस चली आई। बाकी राम के नाम गुणगान होते उजा रुआ पहुंची। आ एक घड़ी कैसन हो गइल बा एक घड़ी बलिया जिला के एगो कुमार अर्जुन बाड़े ई सब लोग जानत ही सोशल मीडिया पर सब लोग देखले होई। एक घड़ी कुमार अर्जुन के बुलाई नो उनका को जानत नहीं को हजार मांगा करे के हला 25,000 आ गावत रे कौन चीज खचर ढिचकी ढिचकी आ देख रामू के नाम में पैसे का जो अरे राम ए मालिक राम नाम में हो दवाई जब में राम नाम हो दवाई जब में अरे अष्टजाम में अरे खो जाता लोटा मवा जीवन नष्ट हो जाई। अष्टजाम में खो जाता लोटा मवा जीवन नष्ट हो जाई। अष्टजाम में खो जाता लोटा मवा जीवन नष्ट हो जाई। कौन पानी कहलिए नो कहले कि हमरा पानी चढ़ल बा आ तब लहरी जे देखी हम फुर्ती में कतना पानी मनीषा जी यदि लहरी ना रहिते तरवा पानी ना चढ़ रही हाय हाय कहियो मार्केट में नहीं तू ई तरह से पूछाइल हां अरे राम हो कौन करो ई पानी चढ़ल है कैसे कैसे लहरी चढ़ले है तब एबर पानी चढ़ल लहरी ना चढ़ले रे त एक ठोप पानी ना चढ़ल ना कहो पूछबे ना करी हम न सबे फोन कर दी सले ना हां एक ठोप पानी चढ़ल ना करी लागत तनी बतियावे ऐसन बात। अच्छा रउआ में आ हेकरा में तनी कोन तरह तनी खड़ा खड़ा हो जा हाय देखी हां हेकर कट देखी हां हे जल हां वो आडरे सर आ उहा के कट देखी हे ही जल हां जी अच्छा देखी ब्यास के कम से कम हे ही जल बाही रहे के चाहे हां साफ पंकज हे ही जल बाहर रहे के चाहे हां अच्छा कह दे कि मनीषा जी तनी हाथ ऊपर करी तो मैं सब सिलेंडर है ना लागी खोता लौके अरे महाराज बारे बार हो एक दिन और रुआ पहनले रही कपड़ा ते एगो हम दोसले रही हां याद पड़ते नु सहार संदेश कहले रही कि ऊ कपड़ा मत पहन तो अब से नहीं के लोगत तब ब्यास कम से कम हाथना दूर बाजू रहे के चाहिए हां ठीक नु ते जाने और के पार्टी हेहनी के बनावल बा हां नाचे वाले निकले हां कैसा है अब देखो गीत लगलो गावे त अरे चल हो गई चल तनी एक रनिंग गीत बजाओ के बाद रेडी 1 2 3 4